जय जोहार संगवारी हो, आप मन ल यकीन नहीं होही, छत्तीसगढ़ में एक ऐसे गांव हवे जिहां पिछले 150 साल से होली के दहन नहीं होए हवे अउ होली मनाए भी नहीं जाए। जी हाँ संगवारी मन, हमन बात करत हवन छत्तीसगढ़ के कोरबा जिला के एक छोटे से गांव खरहरी के बारे में। जिहां फागुन महीना में पूरा देश रंग अउ गुलाल में रंग जाथे, वही टाइम में खरहरी गांव में अजीब से सन्नाटा पसारे रहिथे। न ढोल, न गुलाल, न कोई होलिका दहन। जहाँ सब जगह खुशी के माहौल रहिथे, तो वहीं गांव वाले मन अपन काम में लगे रहिथे। गांव के बुजुर्ग मन बताथे कि करीब 150 साल पहली होली के दिन पूरा गांव में भयंकर आग लग गे रिहिस, घलो कहे जाथे। बाद माँ मड़वारानी देवी ह गांव के बुजुर्ग मन के सपना में आके आदेश दिस कि आज ले गांव में होली नहीं मनाया जाही। तब ले आज तक गांव वाले मन ये परंपरा निभावत आत हे। अउ मान्यता हवे कि अगर एक गांव में होली खेले गिस या होलिका दहन होइस, तो गांव के ऊपर एक बहुत बड़ी विपत्ति आ सकत हवे। तब ले आज तक गांव वाले मन ये परंपरा निभावत हे। देखा संगवारी हो, यहाँ आधुनिकता घलो हवे, मोबाइल हवे, इंटरनेट हवे, फिर अपन परंपरा अउ आस्था ला गांव वाले मन आज घलो जिंदा रखे हवे। यही तो हवे हमर छत्तीसगढ़ के असली पहचान, परंपरा अउ आधुनिकता के एक अनोखा संगम। अगर आप मन घलो अपन छत्तीसगढ़ के अइसन अनोखा कहानी जानना चाहत हव, तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करना झन भुलाहू। अउ बने रहू अपन सेतु ब्लॉगर संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़।